प्रसंग के हई किस्सा सुनल भैया अपन हिस्सा कहे नी पंकज कुमार चालीसा। एकर घर बिहार परेला समस्तीपुर के रहे वाला। 6 महीना से करस प्यार सोनी कुमारी से प्यारी जहार। गाँव बगल में कैले प्यार पंकज सोनी संग करार। माई बाबू रहल गरीब फूटल रहे एकर नसीब। सोनी कैली पंकज से प्यार पंकज की जिंदगी भइल खराब। सोनी के पापा जानले न बतिया पंकज के घरे अइले रतिया देहले धमकी देखा के लठिया। पंकज के खूबे दिहले डांट नहीं मनबे तो देहब काट। पंकज न माने कोनो बात सोनी से करे सच्चा प्यार। घर से पंकज घूमे निकलने राखी के दिन न घरे पहुँचले। बहिन तो रहे थाली सजैले पंकज के खोजे एने ओने। प्रेम प्रसंग के हई किस्सा कहे नी पंकज कुमार चालीसा। म्यूजिक बाय आदित्य। राखी के बाद आइल खबर पंकज तो फांसी पर रहे चढ़ल। बिजली के पोल पे रहे लटकल। सोनी के भाई बाप बनल कसाई पंकज के मरले फसिया लगाई। बहिन के थाली रहल सोना दिल में पड़ल दुख दुगुना। मीडिया में छैल से कनी के नाम प्यार मोहब्बत भइल बदनाम। प्यार तो होता खूबे अत्याचार गा के सुनावे बीकी विशाल। प्रेम प्रसंग के हई किस्सा कहे नी पंकज कुमार चालीसा।